रेलिया से चढ़ी के चाप हाजिया से उतरी राजा बारे समय हेतरा लोग बैठल हुआ तनी और बढ़ाला मास्टर और बढ़ावा ऊपर बढ़ावा। ओ जमाना में दिखाया जो बाबू प्रथा पहलवान जी गोधन कुटाला जबले वो कुटायल ना रही है तबले गोधन बाबा रही है। आज ज्यो गोधन बाबा पर दुई मूसर माई बहिनी लो मारी आ ज्यो मारी लो तो भक्त दे पीड़िया माई हो जाई तुरंते पीड़िया माई हो जाई है। जब पीड़िया माई बहिनी लोग लगावेला वही में घर के आदमी का पोशाक पहन के राती में आदमी के डेरवाई लो गाई लो। यही तरह हमारे बगलिया में एगो कसमापुर गांव है वही में एगो पहुना आ गई नया नया पहुना है प्रधान जी देवपार वाले। अब पर जब आ गई ना वो पहुना दीदी का दुई गो लैला पी के उसारे पहुनवा बड़ा तहलका मचौलस सबके गरियावे गांव भर के आ तवले घूम घूम आ तवले रात ही भइल ये पीड़िया के समय बा पहुना सुतल हम मेहरारू पोशाक उसाक बदल के गई हाई के हरे अरे ये सुनीतवा का मर्दा है ए भैया मेहरारू कुल मारे मजाक में पहुना लैला पी के मस्त हुआ। बगलिए में एगो प्रधान जी भैंसा बांधल रहल सुतल रहल भैंसवा वो बांधल ना रहल सुतल रहल बगलिया में एगो बरही पा गईली सरासरी बका कैली सब पहुना का गोड़वा बांध के ले जाके भैंसवा के गोड़वा में बांध दिली मजाक उ तो मजाक करे शुरू कैली आज जब चुट करली तो भैंसवा उठ के देह तोड़लस आ देहिया तोड़ल तो गोड़वा भारी लगल गोड़वा झटकार के चलल पहुना खटिया पर से चल दिया जबले सारे भैंसा सिहर नगर रात भर दौड़ल भर सिवा ने पौना का मूड़ी कहीं अनसिकाया उड़ गई पेट कहीं और गई ए ढुक्कू समझी आखिरकार माई बहनी वही पीड़िया में गावे लो कैसे रेलिया से चढ़ी के भेड़ा पाकर एक बार हमारे बाबूजी का बिराह भले जगन्नाथ से जहां बम बम रख के आदमी गवौले रहल प्रेम शंकर यादव रमा शंकर यादव ऊपर वाला तने बढ़ा दे बेटा हेलो अच्छा अच्छा रेलिया ना